अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल चंड ग्रहण जी अॼु वॾी ॻाल्हि कंदासीं। काफ़ी दोस्तनि जी कमेंटूं पियूं अचनि त चंड ग्रहण ड्रामो केॾी महिल हलायो वेंदो। तो तव्हांखे सॼी ॻाल्हि ॿोल अॼु इन नंढड़ी वीडियो में मिलंदी। इन खे आख़िर ताईं ॾिसंदो ऐं चैनल खे सब्सक्राइब ऐं वीडियो खे शेयर आख़िर ताईं कजो। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन था करियूं, अचो त ही कहाणी गौर सां ॿुधूं। तो चंड ग्रहण जेको ड्रामो आहे उनजी इंशाल्लाह शूटिंग मुकमिल थी चुकी आहे। उनखे राति 8 बजे अपलोड कयो वेंदो। काफ़ी दोस्तनि जी कमेंटूं पियूं अचनि त चंड ग्रहण ड्रामे जी शूटिंग हले पई या न। तो इन जी शूटिंग मुकमिल थी चुकी आहे। इन जा स्पेल मुकमिल थी चुका आहिनि। इनखे हाणे राति 8 बजे अपलोड कयो वेंदो सिंध टीवी ते। तो बि दोस्तों छंछरु ऐं आचार्य ॾींहुं हलंदो। ऐं दोस्तों चंड ग्रहण में काफ़ी सीन अथव। इंशाल्लाह काफ़ी तव्हांखे मज़ो ईंदो चंड ग्रहण ड्रामे में। ये अब्बास गुल ऐं रमशा शहज़ादी जो बहितरीनु ड्रामो आहे। इंशाल्लाह ही ड्रामो तव्हां ॾिसंदो त इंशाल्लाह तव्हांखे हिन ड्रामे खे छॾण जी दिलि न चवंदी। ऐं ॿिए पासे दोस्तों दौलाब ड्रामे जी इंशाल्लाह शूटिंग तेज़ी सां हली रही आहे। उनजी पहिरीं स्पेल मुकमिल थी चुकी आहे। उहो हाणे उनजी प्रोमो जल्द खां जल्द ईंदी, पोइ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो। ऐं दोस्तों हिकु ॿी ॻाल्हि, चंड ग्रहण ड्रामो जेको आहे उनखे राति 8 बजे अपलोड कयो वेंदो। सो असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं।